कल्याण जगन्नाथ हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो इंद्रस्य तुवा भागक्तुं सोमेन तानकमेन शनो हव्यघोरक्यसुवा अग्ने व्रतपते व्रतं चारिष्यामि तच्छाकेयं तन्मेराद्यताम् इदामहमन्रोतात् सत्यवमये कस्त्वायो जगते सत्वायो जगते तस्मै त्वायो जगते तस्मै त्वायो जगते कर्माणि मां वेसाय वाम् प्रातिष्ठघोरकिय प्रातिष्ठा अरातायो निम् आस्मिन्ने तं द्वा समिद्भिरङ्गिरोदेव भुवोम्ना भूयेदेव हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि नमस्ते पृथिवीदेव यजने पृष्ठे क्लमन्नादमन्नादाय हरि विराज देवात्मातङ्गाय धीयते देवस्तोरहत्युभिः अग्निर्ज्योतिर्संस्वापायुमतीं प्राणवतीं सर्गायोपदधामिमास्वतीम् अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निस्वाहा हरिः ओम् स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो